हिकिड़ो पुराणो नज़्म आहे, पहिरियों भेरो पढ़ां थो तव्हांजा। तूं चवीं थो सिंध कंहिंजे पीउ जी जागीर नाहे, तूं चवीं थो सिंध कंहिंजे पीउ जी जागीर नाहे, तूं बराबरि थो चवीं सिंध फूह जो माल थोरो आहे, जेको गद्दारनि खे बख़्शिश तौरु मिलंदो। तूं चवीं थो सिंध कंहिंजे पीउ जी जागीर नाहे, तूं बराबरि थो चवीं सिंध फुर जो माल को थोरो ई आहे, जेको गद्दारनि खे बख़्शिश तौरु मिलंदो। सिंध कंहिंजे पीउ जी जागीर छो थींदी भला, सिंध पाण पीउ आहे, सिंध पाण पीउ आहे। ऐं संदसि लख हाथ पोतनि वांगियां, मां संदसि जागीर आहियां, हू संदमि सौभागिया। मां संदसि तक़दीर आहियां, हू संदुम तक़दीर आहे। मुंहिंजे चहिरे में संदसि चहिरे जो अक्स, मुंहिंजे रग रग में लहू जो लाल आहे, सो संदसि नुत्फ़े जो आहे बोझ जो, जीअरो ऐं जागंदो, दिल जी सूरत धड़कंदो। पर इन्हनि ॻाल्हियुनि खे तूं सम्झी न सघंदे, छो त तुंहिंजो पक सां को पीउ नाहे। उमास आहे त पोइ छा आहे, उमास आहे त पोइ छा आहे, उमास खां पोइ ॾींहुं आहे। इन्हनि अंधेरनि पुठियां सवेरा, खयों अचनि पिर जात पेरा। पखी मिठी लात ॼाण लवंदा, ऐं सिज सवाकत जा गीत चवंदा। ऐं मस्जिदुनि में अज़ान ईंदी, ऐं मंदरनि मंझि शंख वॼंदा। ऐं देवलनि मंझि गिंड उड़ंदा। ऐं राति जी नेठ मात थींदी, ऐं होरियां करे पोइ सुजाग थींदी सॼी सृष्टि। टलियूं भरियुनि छेलरियुनि जूं वॼंदियूं, ऐं नींगिरियूं तिन जे कढ भॼंदियूं। ऐं नींगिरियूं तिन जे कढ भॼंदियूं, ऐं ॻाट सूरज मुखियुनि जा खॼंदा। सदियूं सिकियल रूह नेठ गॼंदा। सभिनि हथनि में किताब हूंदा, तमामु चहिरा गुलाब हूंदा। सुभाण आसाभियां जिनी जी, उहे अखियुनि मंझि ख़्वाब हूंदा। उमास आहे त पोइ छा आहे, उमास खां पोइ ॾींहुं। हा भले लफ़्ज़ न ॾे, हा भले लफ़्ज़ न ॾे, लुड़क ॾेई वञ मूंखे। हा भले प्यार न ॾे, सूर ॾेई वञ मूंखे। कासरल सिट न ॾे, सूर ॾेई वञ मूंखे। हा भले गीत न ॾे, घाव ॾेई वञ मूंखे। हा भले नज़्म न ॾे, ज़ख्म ॾेई वञ मूंखे। ऐं उन्हीअ ज़ख्म मथां लूण बुगुर के मुर्की, हाणे अॻिते न मिलण लाइ चई वञ मूंखे। ही जो मुंहिंजो पंहिंजो आहे, सो त अलाए कंहिंजो आहे। साॻी ॿोली ॻाल्हाए थो, पर जो मुंहिंजे पाड़नि खे पाणीअ वांगुरु पाए थो। मां जो साए वण वांगुरु पखी पखणे जिनावरनि खे, माण्हूअ छेड़ूअ हर सासीअ खे थधड़ी छांव ॾियां थो। ऐं ही वण ॿेड़ीअ जे वेड़े मुंहिंजी सारी सावक चूसे, मूंखे पोरो डढर करे थो। ऐं पोइ कुहाड़ा आणे मुंहिंजे थुड़ धड़ चोटी सिर, टारियूं टार टंगूं ऐं ॿाहूं, अंग खां धार धरे थो। ढेर करे घासलेट हारे, पोइ उनखे तीली ॾेखारे, भभड़ करे हथ सेके थो।
धारिन कारिन धन खे आणे। अठोर पारो सिजी थे थो, जंगल में ॼण मंगल थे थो, ऐं ही मुंहिंजो पंहिंजो धारिन सां बिट थी खाई पी, नशे में धुत थी धमाल विझे थो, ऐं हू ताड़ियुनि जे फैके में हिस्टेरियाई टहक ॾियनि था, ऐं ही पाण वणाइण कारण साईं रुॻो चवण कारण नाणे ज़ोर ज़बरदस्ती सां धरती ॼाई नार घुराए धारिन आबो पेश करे थो। बिल्कुलु नई नकोरी आहे, भेण सां छा त छोरी आहे, खेनूअ वांगुरु हिकिड़े हथ खां हूअ ॿिए हथ उछलजे थी, बादामीअ जी छिलजे थी, चीहाड़ियूं चीहाड़ियूं चोलो, हिकु हरणी बगड़नि जो टोलो, चीहाड़ियूं चीहाड़ियूं चोलो, हिकु हरणी बगड़नि जो टोलो, लपा झपा नंगा चर्चा, रहंदू रहड़ू चक चुमुरका, धरती ॼाई नार निमाणी, हीसियल साणी साणी, अंग लिकाइण में पूरी, लामारा ॾींदड़ ॿिजनि खां पाण बचाइण में पूरी, भरसाण पियल ऐं लोद थियल भड़को ॾेई बंदूक खणे थी। भरसाण पियल ऐं लोद थियल भड़को ॾेई बंदूक खणे थी, घोड़े ते आङिर थी रखे, ठाठा थो जंगल गुंजे तो हुनजे मुख ते तेज बखे। वरी मिलूं न मिलूं जिंदगी रहे न रहे, वरी मिलूं न मिलूं जिंदगी रहे न रहे, चपन खे थोरो वेझो करे ॾिसी त वठूं, अखियुनि में पोइ इहा रोशनी रहे न रहे। वरी मिलूं न मिलूं जिंदगी रहे न रहे, चपन खे थोरो वेझो करे ॾिसी त वठूं, अखियुनि में पोइ इहा रोशनी रहे न रहे। वरी मिलूं न मिलूं जिंदगी रहे न रहे, अलाए कहिड़ी ख़बर दोस्ती रहे न रहे, अलाए कहिड़ी ख़बर दोस्ती रहे न रहे, खिली मिली त वठूं, जी भरे ॾिसी त वठूं, वरी मिलूं न मिलूं जिंदगी रहे न रहे, चपन खे थोरो वेझो करे ॾिसी त वठूं।